आज आ गेलियो पक्षी भवन मिर्जापुर के। यहाँ आपको दीपक जी है ना, उनकर बेटी के अन्नप्राशन कार्यक्रम है, ओकरे में अन्नप्राशन समारोह में भाग लेवे ले। घर उर देखो पूरा एकदम सजल है। अन्नप्राशन समारोह में भाग लेवे ले टोला पड़ोस हित कुटुम्ब सब आ रहलथिन हल। पहले ही बता दिलियो कि दीपक रंजन जी जे हथिन इलाका के एकदम प्रसिद्ध हेडमास्टर हलखिन। मुरली मनोहर उनकर सुपुत्र हथिन। ढेर सारा लोग सीढ़ी से उतर रहलथिन हल, इसलिए हम सबको थोड़ा गेट पर इंतजार करे पड़ले। जे सब भोजन उजन पहले कर लेलथी, देखो कितना मुस्कुराते नीचे उतर रहलथिन। कार्यक्रम जे हले घर के तीसरा तल्ला पर हले, चढ़ते चढ़ते थकिए गेलिए, लेकिन वहां पहुंचते ही सबसे पहले दीपक जी के माता जी से भेंट मुलाकात के बाद अभिवादन होले। हमरा पहुंचे से पहले भी देखो ढेर सारा आगत अतिथि जे भी आल हलथिन, दीपक रंजन और ज्योति कुमारी के पुत्री श्रीजा रंजन के आशीर्वाद और दुलार दे रहलथिन हल। लेकिन हम भी पहुंचलिए और बुतरू के अपन गोदी में ले लिए, ताकि मगहिया गुरुजी के तरफ से भी कुछ आशीर्वाद मिलना चाहिए। इससे पहले ही बुतरू के है ना लक्ष्मी जी है, बहुत बहुत आशीर्वाद। इधर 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 देख, है ना मगहिया गुरुजी के तरफ से खूब आगे बढ़ना है, समझ गई? चलो बाय कर दो। भैया बाबू भैसुर के की बात है, एने बुतरू के हमरे ही रहे चाह रहो। अब बुतरू के मम्मी हमर फैन फॉलोवर भी हथिन, इसलिए विशेष आशीर्वाद। अब बाबूजी भी। श्रीजा रंजन के अन्नप्राशन समारोह में एक नानी घर के देखो सब आल हथी, एक अलावा टोला पड़ोस कहे मतलब जिनका जिनका इनविटेशन मिलले सब शामिल होलथिन। अन्नप्राशन समारोह में बुतरुआ के मुंह जूठी के बाद सब आगत अतिथि भी अपन अपन मुंह जूठा कर रहे थे, कहे मतलब कि खाना खा रहे थे। ऐसे में हम भी भोजन वाला काउंटर पर पहुंच गए। राजेंद्र नगर नवादा के अजीत कैटर्स द्वारा सबके भोजन परोसल जा रहे हैं। सर वीडियो बनावे के लिए। हाँ, तो देखो कौन है कोची पर, देखो इंस्टाग्राम पर, तो नहीं तो इंस्टाग्राम पर नहीं तो मगहिया गुरुजी हथिन जानो हो कि यूट्यूब पर, तो नहीं तो यूट्यूब भी सब्सक्राइब करो। जब खनमा देखबो कैसन बनलो, स्वादिष्ट है कि नहीं है। कोची नहीं चटनी नहीं सबसे बढ़िया मेरा वाला रहेगा। हाँ वो तो मुँह मिठाई है न करे थे भाई, इसमें उजला और इसमें काला, काला दोनों साथ है। चलो दोनों मिल जीते। सबसे स्वादिष्ट ये रहेगा, देखो पापड़ ये है पापड़। हाँ। लजीज व्यंजन के स्वाद चखला के बाद यानी भोजन कैला के बाद आइसक्रीम के काउंटर पर पहुंचलियो। बड़ी मस्त आइसक्रीम हलो, एकरो स्वाद चखा लियो।